तड़फड़ मा जय जोहार संगवारी हो। बड़े भैया मन ला पालागी अउ छोटे भैया मन खुश रहा। त संगवारी हो, आज हमन जात हन खेत। देखत ह बहुत घाम हे, नजारा बहुत अच्छा लागत हे, लगत हे करिया हो जाबो कहिके। अरे एती नोनी कति गए? अरे ओ नोनी आगे म हे। मोटकी ह। कइसे करे ओकर मोटकी नाव रखे हो। तो बने रहा, तब बहुत मजा आने वाला है। अभी खेत जात हन नींदे, मैं कभू नींदे नहीं गए हो, पहली बार नींदिया, देखे मजा आही। ए दे, एती पूरा रबी फसल लगे हे, रबी फसल लगे हे, देखा। एती, ए गांव के नाम का है? हाँ, भंवरमाल। भंवरमाल म आए हन, भंवरमाल के मजा लेबो आज खेत म। हो। अउ मोटल्ली ल देखा तो रेंगत हे वो बिचारी, बिचारी रेंगत हे। वो हाँस हाँस के पागल हो जाथे बिचारी, कइसे करिहा। अरे अतिच घाम करत गा, थोकन देला ओढ़ लेथों, ओढ़ लेथों, दुल्हिन डौकी बन लेथों। ए दे, फीका पड़ जाही वो दुल्हिन डौकी में ना, अब मोर जगह ले। कइसे दिखत हों जी? छक्का कस दिखत थोड़ी ना हो। ए, नहीं दिखत हों गा। हाँ, ठीक है संगवारी हो, देखत रहा अभी चैनल मा। अरे, एती पूरा सूखा भुर्रा दिखत हे जी। एती बर, ए दे, एती धाने नहीं बोआ हे। कइसे हो नोनी, कहाँ जात हस ओ? आई? हवो, कहाँ जात हस ओ? ए, थोकन भैरी हे वा, सुनय नहीं। वो थोकन भैरी हे, बिचारी हे, सुनय नहीं। का का धरे, खाई खजाना धरे, कंक लागत हे, पूरा बाटल के साथ। अरे मार दहा कहत हे गा, इसने तो अच्छा नहीं लागेगा हमन ला। कहाँ जात हस ओ नोनी? ओ भैरी हे गा थोकन, ओकर कान ह नहीं सुनाय, ओकरे नाम से ओ नहीं सुनत हे। अउ वीडियो मन ओला अच्छा नहीं लागय बनाए ला, त ओकरे नाम से ना ओला मजा नहीं आय, त ओह अघवा गे हे, लचकुरहीन हे हमर नोनी ह। दे, हमर नोनी अर्रा के लाए कहत हे, काबर कि मैं जानत हँव, मैं बेर्रा टूरा हँव, मैं लपरहा चौका मैं गा, मोला झन कहा। हो, अर्रा के ले आए कहत हे। अरे, महूँ खेत नहीं देखे हँव भरमाल के, त महूँ खेत देखे जात हँव गा। देखत ह, एती नंदिया आगे कहूँ लागत हे, नंदिया नो हे, खंड़ हे कहूँ लागत हे। ये कति कति जाबो रे। लागत हे खेत ह स्वर्ग में कहूँ लागत हे, बहुत दूर हे गा, मरना हे माँ कसम। इतना दूर तो मैं डौकी खोजे जहाँ त नहीं होही, इतना दूर डौकी खोजे जहाँ त पहुँच जहाँ ज्यादा जल्दी। मोर तो हफरासी लग गे, ये तो करिया भी हो गए घाम म। हीरो कस दिखत हँव आज कहूँ लागत हे मोला तो। ए, कति के हीरो, दोती धान ला, ओती धान ला थरहा लो कहाँ ते जीरो हो जहाँ कहूँ लागत हे। दादा देखा तो बाढ़ ला, बहुत बाढ़ हे। ये तो राम भगवान हे निकलिस। राम भगवान ह सीता मैया लेहे गइस, ओही कुंभ हे कहूँ लागत हे। हव, अब पूरा रास्ता ह अइसे हे, तेकर दाई का कहँव मैं, हाँ, कुछ शब्द नहीं हे मोर जगह। ब्लूटूथ ला नहीं लगाते। ब्लूटूथ में मजा नहीं आएगा। देखा तो नजारा ल दादा, बहुत सुंदर हे भंवरमाल गांव के नजारा ह। धन हे निपोर, इहाँ गार्डन नहीं हे। हमर गांव जहाँ खुटिया त गार्डन हे गार्डन। हमर गांव के चारी मैं बहुत अच्छा करथौं, हर कुछ हे त। देखा, ये देखा गाय, गाय, गाय लक्ष्मी माता, जय कर लहा एकर। संगवारी, खेत बहुत दूर हे, माँ कसम पानी प्यास लग गे मोला, मैं थोकन पानी पी लेथौं, तेकर ले रेंगबो। हाय, बने लागिस हे जी पानी हा, भरमाल गाँव के हा। हमर घुटिया गाँव के पानी में तो अउ तर जाहा तुमन। भरमाल गाँव ठीक नहीं है लेकिन। अरे ऐसा हो ना हो, ये बेंदरी है, ये दे, ये बेंदरी है। देखा तो बेंदरी ला, अरे पूरा मुँह कान ला तोप ले बेंदरी है। महू दुल्हिन डौकी ले कम नहीं लगत हूँ लेकिन। चला तुमन ला अभी अउ देखाहाँ, अभी मोर वीडियो में बने तो रहा। हाँसत हाँसत पागल हो जाहा तुमन। कोन हरे? दे ह। ये तो मरे जाए वाला स्वर्ग है, कहूँ लागत हे। हाँ, हाँ, ठीक, ठीक। ई हरे ना रास्ता। अरे, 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 मजा नहीं आथे यार, रुखा। धर तो पानी धरो। पानी धर ना वो बेंदरी। हाँ, ठीक, ठीक। वीडियो झन बना। अभी ना, अभी तो आमा के दिन आथे जी, आमा अमली के दिन। अति आमा अमली खाबो अभी। रोज हमन जाथन, हमन खाए। 10वीं पढ़न त तो अउ बहुत जान गा। अब थोकन सियान हो गए हन ना, डोकरा ठाकरा त नहीं बनाय अब हमन ला। जात हव खेत कती हे वो। आय? ओ, सीधा चल। अरे खेत ह हमन ला मिलत नहीं हे, मर जात हन एती। हफरासी लग जात हे। तोर गाँव के हे ला, खेत ला। वो बेंदरी ल देख, वो बेंदरी आते नहीं हे। या, कैसे जी? माँ कसम जी लहुट गे गा तेकर दाई, लेकिन खेत नहीं पहुँचे हन अभी ले। हाय, खीक लग गे तेकर दाई। पसीना ल पोंछ लेथन गा। तेकर दाई अति दूर के खेत हे जी, कैसे करिहा? माँ कसम ई कती तो एको झन सगा मिल जाए मोला। ईच कती निपटा दहा पेड़ म, कौहा पेड़ म ना, भांवर किंदार दहा, सात भांवर। सीधा शादी ली कती निपट जाही मोर। ये दे अभी ढेरहीन हे। वो दे, ढेरहीन हमर आगे में रेंगत हे। एको झन मिल जातिस नहीं कती टूरी, त मैं कहत रहे निपटा लेते शादी ल कहिके। ये दे मोर बहिनी ह हेवय, देखत ह वो ढेरहीन हे, वही ह मेन ढेरहीन हे। पैसा ल कुचिया कहत हे वही ह, सब ला कुचिया मतलब लहा कहत हे, ढेरहीन के पैसा ल वसूलहा कहत हे। लागत हे इस कती मिलही मोर डौकी कहूँ लागत हे। बांध के आबे त है। काय ला? झोला हमारे रात में। काय ला बांधिया? ले, देमाल जाबो तुम। कोन जगह ले? दे दे। हव, कती हे? वो नहीं दिखत हे। अउ खेत कती हे? ए हरे, ए झोला लेके आ तो देमाल चल ना तो। दे ह। हाँ, वही दे रहा। जा दादा, झोला ला, त जाबो। हम कती आन गांव के आदमी अंते चल देबो, त कभू बस्ती द्वार पहुंच जाबो, त तुम मरना हे। ओकर अच्छा तोरे संग जाबो। मतलब ए तारा, ए तार कहिथों गा, तारा कह दे, तार एती घेरा हे का हो? अरे, मतलब बद्रीनाथ के कपाट ह दोती बर हे। चला, तुमन ला बतात हंव, पूरा भैरा का कहे कहूँ को लगत हे मैं तो। चला, चला, लेवा अभी रुका संगवारी हो, खेत पहुँचबो तेकर बाद वीडियो म बने रहा, तेकर बतात हंव मैं ह, ठीक हे। संगवारी हो, हमन पहुँच गेन खेत। एला देखत हे तार कांटा, एमा पड़ पाही ना, कोतरी कस उपला जाही तेकर दाई। ए खेत, अरे, ए दे, ए कल, भाई, सॉरी, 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 सॉरी। ए देखत हे, यहाँ पूरा खेत हे, पूरा जात हे ना, यहाँ के दिखत ना, वो हमरेच खेत हे। हाँ, महू घूमे आए हंव। ई खेत हरे ना? ओही हरे। नहीं? ओ हरे। अरे, भूल चूक हो गे हो। ए दे, दे हरे कहत हे। एक ठे हरे। दे नो हे। ए नो हे कहत हे। अउ दे हरे नी? हाँ। महू ल देखाए आहे खेत ले, ए मन के, ए नोनी मन के खेते मतलब। मैं आन गाँव के हों गा। ए दे दिहू हरे का नी? हाँ, इहू हरे। इहू हरे। पूरा जात हे, दिखत हे, तिहू हरे। वइसने लागत हे। इहूच हरे, इहूच हरे कहत हंव, त अब सीधा पूराच हरे। संगवारी हो, त ए दे अब नोनी ह खेत म भिड़ही काम करे ला। अब मैं भिड़ंव चाहे झन नहीं भिड़ंव, मैं भिड़ंव। नहीं दादा भाई के मैं नहीं भिड़ंव, मोला नहीं आय जी। आथे अइसने आथे, लेकिन फेर हाँस दहा तुमन। लेवा त मोर वीडियो कइसे लागिस बताहा संगवारी हो, अउ मोर चैनल ला सब्सक्राइब करे झन।